घर में कोई हो। खाना पीना खात नहीं खे। अच्छा और राजा जी तूरे भागल बा का कहीं जब से लेल बन छुमाए बलमुआ बैठल लिया रहुआ मुहे लागल बा। हाँ हो जब से लेल बन छुमाए बलमुआ बैठल लिया रहुआ मुहे लागल बा। तहरा उठलाने के सवादे ऐसन बा कि भूख भगा देलस। बैठल लिया रहुआ